दुल्हे। हाँ मरर बाबा। अहाँके सासू माँ अहाँके कुछो न बतेला? नहीं मरर बाबा, सासू माँ कुछ नहीं बतेलक या। अहाँके सासू माँ जरूर अहाँके कुछ कह के मरर बाबा लुमा भेजलक या। और आप भी समसोल रौता के वासी है। इन्होंने शानदार इस भगवान के दरबार में 51 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में धन संपत्ति के पार हो। जय हिंद, जय भारत। मरर बाबा। हाँ दुल्हे। इतना बात बाजे छियै यो, अगर सासू माँ कहती है तो बात नहीं बाजती है। दुल्हे। हाँ। अहाँ मरर बाबा से झूठ बोलबै, अहाँ झूठ में पकड़ा जेबै दुल्हे। मरर बाबा, अगर हम झूठ बोले छियै हो तो तू पकड़ा मरर बाबा। दुल्हे। हाँ। अहाँ के स्वामी जी रहे ज्योति महाराज। हाँ। ओकरा कैली बनस जेना कते दिन भेल या? से की बात छै मरर बाबा? दुल्ही, बात कोनो छियै तब ने अहाँके पूछे छियै, यहाँ के स्वामी के कते दिन भेल या कैली बनस जेना? मरर बाबा, 12 बरस में 10 रोज बाकी छै हो। दुल्ही। हाँ मरर बाबा। ई अहाँ केना जाने छियै जे 10 रोज बाकी छै 12 बरस में? मरर बाबा, जब हम नहीं जानबे हो तब के जानते मरर बाबा? दुल्ही, अहाँ के स्वामी के 12 बरस पूरी के लिए दुल्हे। नहीं मरर बाबा, स्वामी जी के 12 बरस में 10 रोज बाकी छै हो। दुल्ही, 10-5 रोज के कोई माने न है छै दुल्हे 12 बरस में। से ते ये मरर बाबा, से की बात छै मरर बाबा? जकरा घर से बाहर 12 बरस बीत जाय छै दुल्हे, ओकरा लिए शुद्ध बात हुए पड़े छै दुल्हे। ओइसे की होइया बाबा? और है ना मरर बाबा, स्थानीय वासी छियै बबलेश, बबलेश कुमार। ई ई शुद्ध बात है के लिए है, भगवान के दरबार में 1 रुपए दान केलखिन है। ए दानी बाबू के भगवान की ओर से शुभ आशीर्वाद। जय हिंद, जय भारत। जिया हो बबलेश कुमार। दुल्हे। हाँ मरर बाबा। अहाँके लौआ बाभन के मंगबे पड़त दुल्हे। मरर बाबा, लहुआ बाबन मंगा के की करबे हो? तोरा घर डरा के निपबावे पड़त दुल्हे। से कथी ला बाबा? तोरा कुश के कुछ पुत्र बनबे पड़त दुल्हे। से कथी ला बाबा? सात बान के ऊक बनबे पड़त दुल्हे। अहाँके कुश के कुछ पुत्र में अहाँके अपना हाथ से आगि दिए पड़त, तब अहाँके स्वामी के मुक्ति मिलत दुल्हे। आय माँ मारल दे, आयो बिचारा लचो गायो, आयो याद आयो पार दे। बड़की माय के जल्दी से ना बोला, नहीं तो दुल्हन एकदम कानते कानते समाप्त भए जेतो। बड़की माया गेल घर में घुसकल रहै छै। जो ने बोला के लान के सुतल कते है छो। बकरी में गे गे की भेलै गेलै? ए सा रुका नहीं कन्या। सासु मायो आगे माय की भेलै तेरा मरल बाबू कुछ कह देलका है? आये के कारा पा आये कारबई की भेलै है? ए तातो माँ आये के कारा पा आये कारबई आत तोला होए सिगारा रे के कारा पकारा बई बाटी तो आरा आ सासु माँ ए सासु माँ आय नाही आय घाटलई ए नाय घटलैया दाना ए ता संपा। बाबू हेलो, हेलो। हेलो हे दुल्हीन, हाँ सासू माँ। कहियो न तू एहन कानब कानै रहा, आइ तू कानै छा मरद बाबू कुछ कहि देलका? सासू माँ आयो मरा रे बाबा से पूछ लेम सासू माँ। मरर बाबू से ठीके छे मरर बाबू। ए हो मरर बाबू। हाँ बड़की माय। आइ कोन एहन बात हमरा दुल्हन के कह देल हो कि हमर दुल्हन जार में जार काने छै, कहियो नहीं एहन कानब काने रहे। बड़की माय मरल मन जान तोरा दुल्हन के की कहतो, कुछो न कहलको। कुछ न कहला यार ना। हे भगवान, कहियो न हमर दुल्हन एहन जार में जार काने रहे, जरूर तू कुछ कहला यार, छिपाबै छै हमरा से। बड़की माय तोरा दुल्हन के सिर्फ एक बात पूछ लियो बड़की माय। कौन बात? कलिए दुल्हन अहाँ के स्वामी जी रहे ज्योति महाराज, हाँ हाँ, ओकरा कल्ली बनस जनाय कते दिन भेलिया। मरर बाबू ई त बहुत बड़का बात कह देलियै। जे औरत अपना पति के एको रात नैन भर नहीं देखलकै, ओकर पति 12 बरस खातिर कनली बन चली गेलै। हे यो मरर बाबू। हाँ बड़की माय। हालो दिल्ली पंजाब चल जाय छै, अगर महीना 2 महीना भए जाय छै मरर बाबू त कहला हेलो हेलो कहिया आएब? हेलो हाँ हेलो। त कहला आबि रहल छियै। आ ई त वही बेचारी के पति 12 बरस कनली बन पर बीत गेलै, कहियो भरि नैन दे नहीं देख सकल। एक बड़की माय। हेलो हेलो बात करे रही ककरो से? मरर बाबू से बात करे रहिए। अरे मोबाइल पर हेलो हेलो कर रही। बात नहीं करे रहिए है मास्टर बाबू। तब की करे रही के? कहे रहिए आज कल के युग में आ ई लवकी कन्या मन्या जे आवे छै, हाँ अगर 2 4 10 दिन के खातिर जब कहीं चल जाय छै ना त नहीं देखे छै त तुरंत एक बड़की माय, हमे तोर मास्टर छियो, ओहो मास्टर नाल मास्टर, ए दुनू गोरा से बढ़िया लड़की कन्या के बुझ सके छै। आ ठीके छै मरर बाबू। त एकरा शाम के 12 बरस बीत गेलै, या कनली बन गेला। हाँ तो किया नहीं कानते? आई मरर बाबू कहल के तोरा स्वामी के कते दिन भए गेला? बेचारी सुन के पति के नाम सुनलकै, जार बेजार काने छै। नहीं कानी दुल्हन मरर बाबू से मिले छै। मरर बाबू अहाँ दुल्हन के देखलियै? गे बड़की माय, दुल्हन के त एके बात पूछ लियो, ओहिमे ओतना काने लागलो त दुल्हन के की देखबो बड़की माय? आहा, नहीं देखली गे छारी। आई खा के चकरा गेलै, भर के बौआ घुरै छै। एगा कौन छोरा के संग गेली घुमै ला? तोरा दादा के संग। हमरा दादा के देखलिया? एगा साउथिन के बेटी हमरा दादा के देखलिया? पोस पाल के जवान करे छियो, वह बात उल्टावे खातिर बोरा के बोरा आलू को भी हम सटा एक देबै। एक की कहै छी? की कहै छियौ? कहै छियौ दुल्हन के नहीं एते देर से देखा देली, मरर बाबू देखे खातिर व्याकुल छै। एक जनाना बिला हक रहै छौ, तैं नहीं तोहर दुल्हन हक रहै रहो। या तू लोग में भी चुप नहीं क्या दे छै? नहीं कानी भाभी समझा बुझा दै छी, पढ़ल लिखल वही ले छी। मरर बाबा की ने कह देलको रे? आ से नहीं तू सुनली है, कोनो बात नहीं, जल्दी से नहीं देखा देबी त हम नहीं देखा देबै। एके हम नहीं देखा दै छियै। अब लट लट करे लगली ना, हमें देखा दे छियै, तखनी से नहीं देखली। मरर बाबू आई मार आबियो मरर बाबू। एके मरर बाबू देखलिए हमरा दुल्हन का? हाँ बड़की माय, देख लेलियो तोरा। एक खाली मर रे, मर रे, हाय मर, हाय मर। हमरा आर के कत मुला खेत से लिए जा। तरार के नहीं देखला यार? ना ना देखलियो। आब की करते? कते चारा गेल रहा तोरे आँखि? अरे, ध्यान भटक गेल, फेर से देखाबी। ठीके छै, आब हम देखा दै छियै। आ। ए हे मास्टर बाबू। आ। कनी बढ़िया से देखिए है, नजर उठा के देखिए हमरा दुल्हन के। अच्छा। तब आशीर्वाद दे दिया। आ, ठीके छै, पहिले देखा ना हे गे। खुश रह दुल्हन, खुश रह, तोरा सन के आ जोड़ी हा। मिली है। हे हे रुक, हे गे बड़की माँ। हे संत समाज बाबा, आई दानी बाबू के देखियो, बाबाजी मुखिया बड़ी श्रद्धा के साथ से आई मालिक के दरबार में 11 रुपया से दान कर। आई ज्योति के अब लाजे छे एकरा पाठ पर खुश भा के वही दानी बाबू के हो, बाबा धर्मराज शेर में सवाई देते, विद्या के भंडार देते, माई सरस्वती बिगड़ल काम का विमल बना देते। बाबा हे हो वो का रही हो।